राम राम सा, जय श्री कृष्णा। हमें देखो हरा दा आले है, तो मैं एक आज हरा दां री बात कहूँ। तो आप ही आ बात हुणजो और हमें मैं आ बात हरू करूँ। एक गांव रे मांय दो भाई रेवता, दो भाई रेवता, दो ही भाई पण्या पोंतिया हेता, और मोटोड़े रे तीन टाबर हेता, अन छोटोड़े रे दो टाबर हेता। तो वो आपरे कई है कि मोटोड़े भाई रो तो घर कहणो करतो, घर में हैंग बात हेती, लखपति हेतो, और छोटोड़े रे घर कहणो करतो कोनी, उने लारे दोरो हालतो। तो उने कई है कि मजूरी ही कोनी, की काम ही हो कोन, जण वो कई करतो कि बड़ीते री भारी लावतो, जंगल में जावतो अन बड़ीतो बाढ़न लावतो अन बा भारी बेस अने जको आपरे उण भारी रे पया बढ़ता, जको आपरे घर में सामान लावता अने गुजारो करता। तो सा यो करतो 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 कई यो के हरा दा आया। जणो बा मोटोड़े भाई री लुगाई बोली के हमें बडेरों रा हरा दा आया है न हैंग हराद मनावे न हराद करे न आपों रे ही हराद करना। जणो वो मोटोड़ो भाई कई है कि लखपति पार्टी हेती, पयों आगे ओंख ही उघड़ती कोन। जणो वो कयो कि हमें करियोड़ा है के हराद, वो छोटोड़ो हाते ही करी न काजो भी के आपों रे तो की को करना न के आग बळण दे, कुण छाती कूटा करी। तो वा लुगाई के, हाँ, के हराद तो करो। उने घर में, उने कई, उने मन में कई के आपे दिखावा करो, पयों री पार्टी हों न, आपों रे पीरियों ने बुलावों न, घणा हाणा खाणा बणावों न, आपों रे करनो की कोनी, आपे तो दिखावटी करो। जणो वो मोटोड़ो भाई बोलियो, उण लुगाई ने कयो के वाह भाई, थारो मन है तो भले ही हराद बणा दो, हेमोन घणी आपों रे घर में मैं ला नोकियो, अर थारे देरोणी ने बुलाजे, जेको थारे मदद करा दे, दोई देरोणी जेठोणी मिल ने बणा देजो। के हाँ ठीक है, के मैं देरोणी ने बुला देऊँ अने बणा देऊँ। बा आपरे देरोणी ने बुला दी, देरोणी ने बुला दी, जको बा देरोणी बापड़ी हेंग दिन खपन धंधो करियो, खाणो बणायो, हाग, सब्जियों, खीर, पूड़ी हेंग बणाया। हेंग बणान काई होई, थोड़ो दिन रियो, 4 बजगी करतो करतो। अर बा आपरे कऊँ करियो, आपरा पीरियों ने बुला दिया ने उनी तो आँख ही नी उघड़े, नो तो बामण बुलाया, अर नो हवानियो बुलाई, नो घर री हवानियो बुलाई, उने तो वो दिखावो करियो कि भाई मिनख जाणी के ओ हो हो हो, इण तो के आज खाणो बणायो हरा दां रो। तो बा तो आपरे कई करियो कि नो तो पितरों रो तर्पण करियो, नो पितरों ने कोई भोग लगायो, अर न बा तो आपरा कोरा पीरियों ने बुला दिया ने हमें उण पीरियों आगे आँख ऊंसी नी आवे के भाई हमें पीरियों ने हेंगों ने जिमावे ने बीचे बीचे फिरे ने। वा देरोणी लोण देखे के देखो आ तो कोई पितरों ने भोग लगायो नी, बडेरों ने भोग लगायो नी, ने खाली हेंगों पहली पीरियों ने जिमावे। अर नो घर री हवानियों बुलाई, नो ब्राह्मण बुलाया, किन्ने ही नी बुलाया, खाली वो देखावो करियो। ने देरोणी ने यो नी कयो के थे ही हमें जीम लो, जण देरोणी ने कयो ही कोनी। देरोणी ने तो कहे के वा हमें भली थे जावो के थोरे घरे। जण वा बापड़ी कोई जीमी न कोई बात, देरोणी आपरे घरे गी परी, ने वा आपरा पीरिया न आप वो खाली दिखावो करियो। जणे बा घरे जान बैठी न कयो, आपरे धणी ने कयो के आपों रे हराद तो करो थोड़ा घणा। जण के भाई हमें कई करो, होए जको ही कर दो। जण उण घर में मुट्ठी भरिया सावळ हेता। आपरे कऊँ करियो के होंडी चूल्हे माथे मेल दी, मुट्ठी भरिया सावळ हा जको मोय घाल दिया। के वा कयो भाई की कोन, आपों रे घर में है जको ही आपों रा पितर तो मान लेई, वे तो दिखावो करियो, भोग ही लगायो कोनी। तो आपों रे भोग लगावे जिता तो है, देवता कई है बहाना रा भूखा है। एना उठूं कऊँ के वे पितर हेंग देखता, पितर देखता जको पितर कयो के हालो के मोटोड़े रे घरे खाणो बणायो है, जको आपे ही हालो आज हराद करे। जब उठे गया मोटोड़े रे घरे पितर, पितर ऊबा रिया, नो तो पितरों ने भोग लगायो और नो पितरों रो तर्पण करियो। वे पितर उठे ऊबा रिया हाव भूखा और उठूं पाछा नाराज न निकलिया। के ओ तो भाई की को करियो न खाली दिखावो करियो। जण वे पितर उठूं निकलन छोटोड़े रे घरे गया, छोटोड़े भाई रे घरे। के इने घरे हालो देखोणी। के ओ तो लई भूखो सिपाही है, इने घर में की है नी, पण तोई थोड़ो घणो तो जरूर आपों ने भोग मिली। गियो के उण आंगणे में वे चावळ हीने जको वे पितर जान ऊबा, के वा सावळों री बाफ आई जको वो हीने जण बाफ आवे नी, तो वा बाफ आई जको पितर तो आपरे ऊबा ऊबा वा सावळों री बाफ ले ली। बाफ ले ने वे तो राजी होगा के भाई मोटोड़ो है जको उण घर में घणो ही है, लखपति है, पइयों री पार्टी है, तो वो तो दिखावो करियो, और इने घर में की नी है जको ओ देखो इता सावणो री ओपरे भोग लगावण हरू करे। जारन जेड़े वा उणी लुगाई बार आई भाई, सावळ हींदगा जको लेन पितरों ने भोग लगा दियो, तर्पण कर दियो। अर पितर उणे घरों भाई के देवता देखो बाहर भूखा है। जणो वे देवता भोग ले लियो, बाप रो ही ले लियो, अन वो उण सावळा रो भोग लगायो, वो ही ले लियो, अन वा आपरे तर्पण कर दियो, पितर तो राजी होगा। तो नैनके बेटे रे घरूं वे पितर गया न वोने भोग मिलियो, अर सावळा रो भोग लेन वे आपरे पाछा निकलिया राजी है। राजी है निकलिया, आशीर्वाद देन निकलिया। तो तळाव माथे गया ने उठे हेंग पितर भेळा गया। हेंग पितर भेळा गया, जको हेंग पितर बातों करे के भाई के थोने आज खाणो केड़ो मिलियो अन थोने केड़ो मिलियो। जण वे हेंग हुणे के वे के मोने आज एड़ो खाणो मिलियो न मोने आज एड़ो, कोई के जलेबियों मिली न कोई के लाडू मिलिया न कोई के खीर पूड़ी मिलिया न हेंग के मोने तो मनसायो खाणो मिलियो। अर उण दोई भाइयों रा घर रा पितर वे हुणे के भाई देखो के इयों ने हेंगो रे इयों रा बेटो बहुओं एड़ो खाणो करियो। अर अपरे मोटोड़ो बेटो इतो लखपति, जको मोटोड़े बेटे घर हूँ अपे भूखा आया। अर छोटोड़े रे घरे देखो इता सावळा जको ही अपन रोंद न भोग लगायो न अपे धापन आया। तो मोटोड़ा रे तो भाई एम ओ इने है लखपति तो की कोम रो कोनी। अर जको अपे छोटोड़ा ने आशीर्वाद देवो, पितरों कहियो उना घर रो, के छोटोड़ा ने अपे आशीर्वाद दो, जको इने खने घणो ही होई न अपने ओ घणो ही मनसायो खाणो जिमाए। पासा हरा दाय जणो ओ अपन घणा ही जिमाए। वा सा वे पितर उण घर रा पितर उण छोटोड़े बेटा ने आशीष दी के भाई रे थारे फूलजो फळजो न घणो हारो अन्न धन हेजो, और कोई बात रो थारे घर में घाटो नी रेवे। उणे आशीष दी। वा पितर उण छोटोड़े बेटे ने आशीष दे ने पितर तो आपरे ठिकाणे गया। और उणे घर में कई के उण दिन की नी वे इताक सावळा हा जको पितरों ने भोग दे दियो ने हमें उणा टाबर भूखो मरे। तो वा माँ मो बैठी जको वे दोई छोरा मो गया। मो जान माँ ने कह्यो के माँ, के हो, के मने भूख लागी। तो के बेटा तने भूख लागी तो इयो करो के बारे के वा होंडी पड़ी है, उणे में हेवे जको ई थे बोंट अन दोई भाई लेने जीम लो। तो वे दोई भाई बारे गया के बारे जान देखे जिया तो उण होंडी तो वा हेंग हीरा पन्ना ने हेंटी भरी हीरा जवारों। दौड़िया दौड़िया पासा माँ ने जान कह्यो के माँ, के थू बारे तो आव, के होंडी में कई है के सिड़के पड़ा पड़ करे। के वा माँ बारे आई, माँ न बाप न आन देखियो के वा होंडी तो हीरा पन्ना जवारा भरियोड़ी, इयो उपणायोड़ी। के ओ कई के अरे के अपन तो पितर बावसी तूटा। के अपरे पितरों री आशीष मिली न अपन पितर तूटा। जणो कियो के अपरे तो पितरों री आशीष हूँ घणो ही होई, के पितरों री अपन आशीष मिल गई तो हमें देखजो अपर केणो ही घाटो नी रेवेला। यो करता करता 12 महीना निकलिया, अन उणे छोटोड़े भाई रे तो घर में इतरो यो अन धन माया बदी तो वा बदी पितरों री आशीष हूँ। अर मोटोड़ा रे घर में इतो हो जको कौटा कटी नी गयो न वे भूखो मरण ढूगा। मैं रात हुता हूँ और जीव पोंतो ले के हमें आज अन्न है ही कोनी न कई खावो। जणो मोटोड़े भाई उण छोटोड़े भाई ने कह्यो के भाई पोर मैं बडेरों रो हराद मनायो, जणो के मारे घर में घणो ही हो जको है कौटा कटी नी गयो, आज मारे घर में अन्न रो आको ही कोनी। ने थारे की नी है तो जको आज थारे तो घर में के एक हाथी धापे ने इतरो है जको थू लखपति हेगो। जणो वो हाथ जोड़न बोलियो के भाई मैं तो के मान गुमान नी करूं, और थारे घर में इतो हो जको थारे हराद करिया जणो देखो थे बहन हवानी बुलाई नी, ब्राह्मण बुलाया नी, पितरों री थाली काढ़ी नी, पितरों रो तर्पण करियो नी, भोग लगायो नी, थे वो हराद किने जिमायो? थारे के हारियो ने जिमाया। तो पितर तो नाराज होईस के। अरे मैं इता सावळ रोंद अन पितरों ने भोग लगायो, जण मारी पितरों री आशीष सु मारे हेंग आज फळियो फूलियो, ने मारे तो पितरों री बडेरों री आशीष है। के हाँ, के बात तो हासी है। के उण दिन पछे वो मोटोड़े भाई हाथ जोड़िया, के पितर बावजी मारी हेंग पासो हावळ करजो, जको पासा हराद आई जण मुई आपरो हराद मनाऊं। तो सा आ मारे हरादों री बात पूरी हुई। अर ने उण छोटोड़े भाई ने तूठा जेड़ा सकळ ने तूठजो, अन मोटोड़े ने रूठा जेड़ा किने ही मती रूठजो। तो देखो, घर में पितर आशीर्वाद देन जावे, जणो सब आपोरे घर में अन्न धन री कोई कमी नी रेवे। तो आ मारी बात हरा दों री पूरी हुई और धन्यवाद।